जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल बबली सीजी ब्लॉग में। तो आज के ब्लॉग बनत हे हमर सबसे पुराना घर गांव के। जय जोहार संगवारी हो, होली के गाड़ा गाड़ा बधाई। ट्रेन ट्रेन, प्लेन प्लेन, आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ हमन आए हन अपन गांव झूरा नदी गांव, जेला दिखावत हों। एदे हमर घर, अउ एकदम चोरो बोरो पड़े संगवारी हो, एकदम जल्दीबाजी म आहन। अउ साफ सफाई सब लगे हुए हे। एदे मांजत हे बर्तन। अरे मुंदराहा के उठ के 4 बजे के छोल छाल रहे हे, देखात हंव मन ला एदे कैसे छोले। 4 बजे के उठे हे, मार गली वली बहार डरिस हे, लिपे भी हस तो बोरो पानी। संगवारी हो, बिहनिया बिहनिया ले उठबे ना, बहार झार के लीप पोते रहिबे ना, सूर्य भगवान ह ना रोशनी देथे त आशीर्वाद देथे। भगवान तुंहर घर में धन लक्ष्मी के वास होही, ऐसे ही के। ऐसे हे संगवारी हो, एखर चक्कर में 4 बजे उठ जाओ, 5 बजे बेरा उगे के पहली उठना हे। ठीक हे संगवारी हो, अउ दया मया ल बनाए रहू, आगे वीडियो में हमर बने रहो, कंटिन्यू आप मन ला वीडियो के माध्यम से दिखाए जाबो। अउ जम्मो झन ला हैप्पी होली, होली ढेर सारे शुभकामनाएं, मुबारक हो। अउ बने बने सेफ्टी से मनाहू संगवारी हो। अउ मैं दारू भट्ठी ल देखे हूँ, अतका भीड़ रहिस वा, मंदिर ह जतका भीड़ नहीं रहा, ततका दारू भट्ठी भीड़ रहिस। त आप मन ला यही बोलना चाहत हूँ कि आप मन कुशल मंगल होली मनाहू संगवारी हो। त बने रहा मोर ब्लॉग में। हमर छोटे से घर हे एदे, जेन ला हमन साफ सफाई करत हन सब झन मिल के। गोबर पानी में घोंडावत हे ओदे। हमर गांव घर हरे संगवारी हो, ये छोटे से। बने रहा मोर वीडियो में, आप मन ला देखाहूँ कंटिन्यू। संगवारी हो, देखो हमर घर के काम लगभग होती आगे हे। अब रोटी पीठा बनाना बाकी हवय। देखात हव हमर छोटे से घर एदे, जेन ला हमन लिपे बहारे हन। वोल्टेज भी कम हो गए संगवारी हो, पूरा परेशानी हो गए हमन ला, पानी के समस्या हो गई, पानी के। देखो एदे हमर छोटे से घर एकदम सोड़ो बोड़ो परे हवय गांव में आबे। अइसने हवय। छोड़ के जाथन संगवारी हो, तेखर कारण ना साफ सफाई नहीं हो पाए। अउ एक साल में हमन दो ही तीन बार आथन, त कहाँ से ज्यादा साफ हो पाही। बैक कैमरा से देखात हव, देखो कैसे सोड़ो बोड़ो परे हमर घर के काम हे। ये हरे छोटे से किचन, देखो एदे। अउ इहाँ ला, जहाँ मैं लिपत रहे पोतनी से, छुरी पानी से संगवारी हो, देख सकते हो, ये हरे हमर देवता घर। कैसे दिखत हे, सामान उमान सब पड़े हवे। अंधेला हे, ओकरे कारण नहीं दिखाई पाथे साफ। अउ ये हमर छोटे से परछी अउ ये आंगन। देखो, ये भी रूम भरे हुए हे, काबर कि यहाँ रहना बसना नहीं रहा संगवारी हो, कभी कभी आथन त्योहार उहार बर। सामान बहुत ज्यादा हे। लाइन के सबसे बड़े समस्या। अउ देख सकते हो, ओती पूरा खंडर खंडर पड़े हे। अरे, छानी वाला घर हरय।